ए टुरा नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। ए टुरा नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandra. सब भाई बहिनी मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। देखा, हमर छत्तीसगढ़ में जो फिल्म इंडस्ट्री में जो गाना बनैया हवय या फिर डायरेक्ट जो गाना बनैया है, ओमन के रफ्तार अतना तेजी से बढ़त जात है ना कि एमन के सामने रील बनैया मन फेल हो जात है रे भैया। महीना में कम से कम एमन के 10 ठा गाना ऐसे धकाधक पेल देथे ना कि रील बनैया वाला मन भी कंफ्यूज आ जाथे कि साला कौन सा गाना में आखिर रील बनाई करके। अगर हम करें तो करें क्या, बोलें तो बोलें क्या? गाना बनैया मन ला अगर रियल कंटेंट नहीं मिलत है ना, तो पुराना गाना मन ला उठा उठा के एमन गाना बनाथे, लेकिन एमन सक्सेस नहीं हो पाथे रे भैया। अभी तक मोला एक ठा गाना है जो सक्सेसफुल दिखाई दिस हे, सैयारा तू तो बदला नहीं है। मोर मुँह ले मत सुनाओ, नहीं तो जो मोबाइल हवय ना, तुमन के सामने जो मोबाइल देखत हा, वही में उल्टी कर डारहूँ। अभी जो हमर छत्तीसगढ़ में पिक्चर आथे गैंग ऑफ वासेपुर, गैंग ऑफ वासेपुर नहीं, गैंग ऑफ रायपुर, मतलब गैंग ऑफ वासेपुर, मतलब जो हवय टाइटल के ओकर रीमेक के। त हमर जो रायपुर में क्राइम होथे ओकर ऊपर निर्धारित एक ठो पिक्चर बनत हे गैंग ऑफ रायपुर। त एमन का हे, मतलब आइटम सॉन्ग करे बर ना बाहर ले आदमी बुलाए हे, बाहर नहीं रहे हमर छत्तीसगढ़ के सोना मुकुल दे, मुकुल सोना दे। सॉरी। एमन का है ना, छत्तीसगढ़ी में कोई कंटेंट वंटेंट उसना बनावे नहीं। मोर ख्याल से ना एमन छत्तीसगढ़ी बोले तक भी नहीं आए, तब बोले मतलब बाहर ले बुलाए गए हे कि आओ भैया हमन के पिक्चर आथे, ओमा आइटम सॉन्ग करा करके। हाँ, ये कर लो पहले। अभी हमर छत्तीसगढ़ में एक से एक कंटेंट क्रिएटर है आइटम सॉन्ग करे के लिए, उहू मन के ती ध्यान देते रहता थोड़ा, का हो जातिस। गरीब की मजबूरी नहीं समझते ये लोग। पुराना गाना के धनिया बोए के लिस्ट में एक अउ गाना के धनिया बोआ गे हे, ए टुरा नइ जाने रे नइ जाने। ए सिंगर ले अच्छा ना मोर आवाज ह तुमन ला लगही। चुप कर बे कुत्ते। सीमा कौशिक अउ छाया चंद्राकर के बेहतरीन सुरों से बाध्य ए टुरा नइ जाने के गाना के धनिया बोए के काम करे हे डॉली रेड्डी। यह कोन हे मोला पता ही नहीं है। मैं तो कहथों कि कान में तुमन ईयरफोन वगैरह लगा लो, अगर आसपास कोई तुमन के आदमी आदमी होही तो तुमन तो मरिहा तो मरिहा, ओमन ला कम से कम हार्ट अटैक होए से बचही। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोकस बढ़ा लेवा अउ करथन ही ही बक बक। दिल होगे मोला तोर स्वैग रे मोर राजा। तरसे जवानी अब तोर बिन। गाना ला सुन के तुमन ला ये नहीं लगथे कि हमन साउथ में एंट्री कर डारे हन कहूँ? ना पगला हो, छत्तीसगढ़ में हवा। बस तुमन ये अनुभव करा कि हमन एरोप्लेन में चढ़े हन अउ साउथ से होते हुए गुजरत हन कहूँ से। कर दे सौदा दिल के जाने। मुकुल के इंस्टाग्राम आईडी में लगभग 5 अउ सोना दे के इंस्टाग्राम आईडी में लगभग 10 मिलियन एमन के फॉलोअर्स कंप्लीट होने वाला है। एमन के नेशनल लेवल में एमन वीडियोस वगैरह बना के एमन अच्छा खासा एमन के वीडियोस वगैरह चलत रहिस हे बिना गाली खाए। लेकिन अब जब एमन अच्छा खासा गाना के माँ बहन एक करे हे, एमन नहीं करे हे का कतिक, एमन तो बस पैसा में आए हे ना। This is business. हाँ मुकुल, मैं अभी जो पिक्चर आथे गैंग ऑफ रायपुर, ओकर मैं डायरेक्टर बोलत हूँ। सोना कहाँ है? सोना कहाँ? Cut, cut. हाँ मुकुल, मैं डायरेक्टर बोलत हूँ। अभी जो मोर पिक्चर आथे गैंग ऑफ रायपुर, ओकर डायरेक्टर बोलत हूँ। तोर साथ जो रथे एक झन डांस करथे, वो कहाँ है? हाँ, तो तुमन दोनों कोई आवा अउ का कहथे, मोर गाना में एक ठा आइटम सॉन्ग है, ओमा डांस करा। गाना के नाम है ए टुरा नइ जाने। भले ही तुमन कुछ नहीं जानत रहे, नहीं जानत रहिहा, गाना में उर मुर रहे चाहे मत रहे, लेकिन तुमन आवा अउ डांस करा। ए रूबिका, तोर पुराना गाना भूल गेस का? ए टुरा नइ जाने रे नइ जाने। बोली ठोली मया के। दीदी, सीमा चंद्राकर, छाया चंद्राकर, दोनों दीदी ला कहत हूँ मैं, आज के दिन में मरना नहीं चाहत हूँ दीदी, आज राखी के दिन है दीदी, एक बार तुम्हारे भाई के लाज रख लो दीदी, भले ही आन दिन मर जा, मर जा दीदी, आज कम से कम एक बार गाना गा दो दीदी, मरे बाहर जा दीदी। टुरा नइ जाने रे नइ जाने। ठोली मया की। बता दीदी, त का लेबे बता, का आशीर्वाद दंव तोला बता, तोर अउ तारीफ कर दंव वीडियो म, कि एमन के बेइज्जती कराऊं बता। Once more! लाज, शरम, हया, ये तीनों है एक साथ नहीं तो कम से कम एक आध था तो ऐसे ही गाय के टाइम। रे टुरा नइ जाने रे नइ जाने। रे टुरा नइ जाने रे नइ जाने। टूरा नइ जानय रे, नइ जानय। चल मैं मान डारेंव कि नइ जानय टूरा हा, लेकिन तुमन तो जान डारथा गाना गाए के टाइम कि अच्छा खासा गाना के माँ बहन एक मत करी करके। ए गाना के ना एक बार सीबीआई जांच जरूर होना चाहिए, करवाओ साले ले सीबीआई जांच। काबर कि मैं डॉली रेड्डी के एक स्टेज शो में गाना सुने हंव, ओकर आवाज बहुत अच्छा लगे हे मोला। ए गाना के लगभग पीछे ने, गाना ल बिगाड़े के पीछे ने लगभग जो ऑटो ट्यून लगाथे ना गाना में, अउ आवाज में, ओकरेच हाथ हे मोला लगथे। मैं डॉली रेड्डी ले बिचारी ले जानबेच नहीं करत रहेंव, मैं थोड़ा दिमाग लगाएंव, मैं सोचेंव कि का पता बिचारी ह बेकसूर होही, गाना ल बिगाड़े में एकर हाथ नहीं होही करके। मैं यूट्यूब में सर्च करेंव डॉली रेड्डी सीजी सॉन्ग। देखा कतना बढ़िया आवाज हे तेला, माइक में गाथे त अतना बढ़िया आवाज आथे। त सोच सकत हो तुमन कि ये बिचारी के हाथ होही ये गाना ल बिगाड़े में करके। ए पक्का ना, ये जो ऑटो ट्यून लगाथे न ओकरेच हाथ हे। ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार। ना हे गाना चला बन के तैयार भी होगे, रेडी भी होगे मान लो, लेकिन कम से कम एक दूसरे के साथ बैठ के सुनिस तो होही ना एमन पहली, तब तो जाके रिलीज करिस होही ना। त कम से कम सुनत रहिस होही ओ समय, कम से कम एला शरम वरम आइस हे कि नहीं? छी ससुर। ओकर ले अच्छा मोरो ऑडिशन ले ले रहिथा एक आध बार, का पता तुमन ला पसंद आ जातिस। मानत हंव कि पूरा लड़कीच आवाज हे, लेकिन एक आध गाना मैं ट्राई कर सकत हंव महूं ला, गा के सुनाओ। चुपचाप सुना एती, मोर चैनल, मैं कछु करंव, गा के सुनात हंव, चुपचाप सुना। ए टूरी नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। तारीफ वारीफ करे के कोई जरूरत नहीं, काबर के तारीफ के उसने आदत वादत नहीं मोला। ओकर जगह तुमन एक ठो काम कर सकत हव, फोन पे नंबर देत हंव मैं ह, 10-10 रुपया डाल सकत हव अपन हिसाब से। क्या रे भिखमंगिया? देखा, मैं एमन के पहिनावा ओढ़ावा ला लेके कोई रोस्ट नहीं करना चाहत हूँ, काबर कि तुमन एमन के वीडियो ला देखे लगभग एकर ले अउ घटिया घटिया ड्रेसिंग सेंस हे एमन के, त एमा तो फिर थोड़ा अच्छा पहिन डारे हे। एकर डौका मुकुल विदेशी टूरी मन कर जेमन चड्डी अउ ब्रा ला बस पहिने रथे, ओ मन कर वीडियो बनात रथे। सोना ऐसे एक्टिंग करत रथे कि मोला शरम आथे, जलन होथे, ऐसे वीडियो बनात रही, वीडियो बना बना के दिखात रही, लेकिन पैसा के सामने शरम अउ जलन अजी कद्दू। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। इसको ना आपको देखते हुए ना आगे बढ़ने बोलो। एमन जानबूझ के सोना ला ले हे आइटम सॉन्ग में, काबर कि एमन जानत हे कि अगर एती के टूरी ला असने पहिनावा ओढ़ा के गाना में नचवाथे, त गाना के माँ बहन एक करे हन, ओकर गाली तो पड़त हे, ते अलग बात हे, लेकिन लड़की ला असने पहिनावा ओढ़ा के नचवात हन, ओकर गाली पड़तिस, ते ह अलग रथिस। सोना ला पहिलीच ले हमन असने पहिनात ओढ़त देखत आत हन, त एमा तो थोड़ा अच्छा खासा पहिन ले हे, त फरके नहीं पड़िस। अभी ना जनरेशन चेंज हो रहा है। छत्तीसगढ़ में अगर प्यार मोहब्बत वाली मूवी आती है, मतलब बैक टू बैक वही सेम आ रही है, तो भी कमेंट्स आती है कि यार सिमिलर मूवी है, कुछ नया लाओ। मैंने बहुत सारे कमेंट्स पढ़े हैं कि कुछ नया लाओ। अब जब कुछ नया ला रहे हो तो आप लोग सवाल कर रहे हो। हाँ ना, नया ला रहे हो। कोटि कोटि प्रणाम, आप ही जैसे लोग की जरूरत है हमारे छत्तीसगढ़ को। लेकिन पुराना गाना को नया करने की क्या जरूरत है, उसे भी नया ले आते। सरकार एती नया रोड बनाए के बजाय ओइच गड्ढा वड्ढा में डामर गिट्टी ल भर के ओला नया बना देथे, अउ एती एमन पुराना गाना ल तोड़ मरोड़ के ओला नया बना देथे। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अब भैया मन बहुत दिन बाद का हे हमर छत्तीसगढ़ी गाना में काम करे हे, त भैया इवेंट विवेंट तो होबेच करही, त हमर जो क्रिएटर हे, कंटेंट क्रिएटर, रील्स बनैया टूरी टूरा, ते मन ला देखा। हाँ, मतलब एह कोई ला भी असने राखी बांधे जाए रही, अगर वो हैंडसम निकल जाही, त एह अपन जुगाड़ बना लिही ओला। अरे कंटेंट क्रिएटर के लेंडी, कूल बने के चक्कर में ना फूल मत बन। ए मन हे हमर छत्तीसगढ़ के कंटेंट क्रिएटर, ए मन के हरकत ला देख के मुकुल ह भी सोचत होही, बन गे रे साला, हमन हिंदी लेवल में ही कंटेंट बनात हन, छत्तीसगढ़ी में नहीं बनात हन करके। तो यार बस ये गाना के बारे में तुमन अपन अपन विचार कमेंट सेक्शन में लिख सकत ह, कोई ले जाके उल्टा सीधा बोले के कोई जरूरत नहीं, कमेंट सेक्शन तक ही सीमित रखिया। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।